अभिषेक साहू जी और उसकी पूरी टीम को सादर समर्पित करते हैं। हरिओम, हरिओम, राम राम। आइए, आप हम सब राम कथा के इस पावन अमृतमय बेला में जुड़ चले और जितने मेहमान बाहर से आए हैं, मैं उनसे विनम्र आग्रह निवेदन करूं कि दूर में बैठे हो, पास आ जाएं। और जिन मन नहीं आए हो, ते मन आ जाओ। राम कथा के पावन अमृतमय कथा के शुभारंभ आप सबके संग सिन्हा परिवार के पावन ये नामकरण छठी जन्मोत्सव के अवसर में होइया होए। आओ, हमर आप सब राम कथा के संग जुड़न कि श्री सिया राम मैं सब जग जानी, करो प्रणाम जो जो परे के भाव के संग। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय हो, बोल उमापति महादेव की जय हो। साईं इतना दीजिए, जाने कुटुंब समाज। मैं भी भूखा ना रहूं। और साधु भूखा न जाए। तेरा तुझको सौंप दे। क्या लागत है वो? मेरा मुझ में कुछ नहीं। और जो कुछ है सो तो जब जब तोला सुरता आही राम के नाम लेबे जी। तोर अंतस मा राम बसे हे, अइसे तैं गुन लेबे जी। सुन संगवारी, राम बिना नइ कटे जिनगानी। राम बिना नइ। कटे जिंदगानी। तोला सुरता आही राम के नाम ल लेबे। मोरे अंतस मा राम बसे हो, अइसे जब जब तोला सुरता आही, जब जब तोला सुरता आही, राम के नाम ल लेबे। मोरे अंतस मा राम बसे हो, अइसे राम बिना कटे जिनगानी। राम बिना कटे बोल सियावर रामचंद्र की जय हो, बोल उमापति महादेव की जय हो। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रण कर्कश राम राम। श्री राम राम शरणं भव राम राम। आइए हनुमंत विराजिए। कथा बहुमति अनुसार प्रेम सहित गाथे धरो। पधारियो पवन कुमार। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसो, जेहि दायक फल चार। बुद्धि तनु जानिके सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेश विकार। बोल सियापति रामचंद्र की जय, बोल हनुमत लाला महाराज की जय। छत्तीसगढ़ के पावन पधार में विराजमान पावन धरती, पावन ग्राम, ग्राम खैरझिटी के पावन भूमि ला प्रणाम करें। राम कथा के रसास्वादन करने वाला, राजा दशरथ के बरोबर धैर्य धारण करने वाला तमाम दशरथ तुल्य पिता मन के श्री चरण कमल को प्रणाम करें। ये मानस मंच के आगू में बैठे माता कौशल्या, कैकेयी, सुमित्रा बरोबर जम्मो मोर दाई मन के श्री चरण कमल के प्रणाम करें। अतका बढ़िया जोरदार आयोजन के सृजन करने वाला आदरणीय सिन्हा परिवार, संगे संग मोर कर्कश कस वाणी ला आप सबके बीच मीठ मीठ लाने वाला आदरणीय माइक ऑपरेटर महोदय जी, अउ ये गांव के डीह डोंगर में विराजमान 33 कोटि देवी देवता के प्रणाम करत, श्री राम कृपा मानस परिवार, ग्राम सालिक झिटिया, पोस्ट अर्जुनी, तहसील डोंगरगांव, जिला राजनांदगांव, छत्तीसगढ़ के तमाम युवा साथी मन के डहर ले कोटि कोटि वंदन, प्रणाम स्वीकार करो। प्रातः वंदनीय, संध्या स्मरणीय संत शिरोमणि गोसाई तुलसीदास जी महाराज द्वारा रचित श्रीमद् रामचरित मानस, जिनके एक एक दोहे, एक एक चौपाई के माध्यम से मानव के जीवन के चरित्रों का उत्थान कैसे हो, इनके पावन प्रसंगों में देखने को मिलता है। जइसे हमन छट्ठी घर म रामायण करे बर आहन, त छट्ठी घर के माहौल थोड़ा पहिली से बिगड़ जाय रहिथे। तुमन अच्छा हो कि बना के रखे हव। इतके घर पियइयाच मन लगे लुगरा ल पहिली स्टार्ट करवा डरथे। अच्छा हे कि इहाँ नइ हे। बाकी विशेष मैं माता मन से घला निवेदन कर दे रहा हूँ, अगर तुमन ला कथा सुनत सुनत असकट लग जाए या सुने के मन ना करे, या हो सकथे हमर बजई गवई ठसा ना परे, त निवेदन कर दो जम्मो दाई मन से, एक ठन बूता करना, अपन अपन जगह ल उठ के रेंग देना, ठीक है? फिर एक शर्त है, शर्त ये, जेला तकलीफ हे ते उठ के जाना, जेला तकलीफ नहीं है ना, वो जबरदस्ती दूसरा कोचक के भर मत उठाना। ठीक है जी? तोला दिक्कत है, ते अकेला रेंग देबे, पड़ोसी झन कोचकबे कहा। बाकी मोर प्रयास है कि पर्याप्त समय जब तक आप सबके साथ हमन ला मिलही, तब तक आप ला असकट लगन नहीं देव। अउ जेन लगही कि कथा ला अब हमन ला विराम करना चाहिए अउ सोहर नाचना चाहिए, त निवेदन है, कागज में लिख के दे दूँ, फिर अइसने झन दूँ, 100 रुपये कम से कम लपेट के दूँ। भाई, अतका सस्ता थोड़ी हो सकथे जी, है नहीं का? बाकी हमर प्रयास है कि हम सब अच्छा से अच्छा हो सके। और एकर से पहले एक निवेदन अउ करता, जतका कम बैठे हो, ए छेव से लेके ए छेव तक, एक बात ईमानदारी से बताओ, ये सालिक छेदिया कते करथे ला कोन कोन जानत हो? हाथ उठाओ तो। एक, दू, तीन। तहूँ जानत हो? त कइसे टांग डरे रहे पहली? टांग रही थी? अच्छा जी, मन नहीं जाने त मोला अपन गांव परिचय बताओ, ताकि समझ आ जाए कि मोर गांव कते कर हे। बड़ा ध्यान से समझना। अब ये संसार में सात महाद्वीप है और सात महाद्वीप में से एक महाद्वीप जेकर नाम है एशिया महाद्वीप, वो एशिया महाद्वीप के पावन कोनो धाम हमारा है। और एशिया महाद्वीप के अंतर्गत बसे छोटे छोटे देश है। ये छोटे छोटे देश में से एक देश जेकर नाम है भारत भुइयां, जेला हिंदुस्तान के नाम, जेला कथे इंडिया, और भारत महतारी के पावन कोनो धाम हमारा है। और भारत महतारी के कोरंचल में बसे 29 ठन राज्य है। 29 राज्य में से एक राज्य जेकर नाम है छत्तीसगढ़ महतारी, जे धान के कटोरा कथन, वो छत्तीसगढ़ महतारी के पावन कोनो धाम हमारा है। और मोर छत्तीसगढ़ के बखान करत कवि सुरेंद्र दुबे जी महाराज बहुत सुंदर कविता के साथ कहने लगे, बोले का, कहिन कि दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, बोले दू के पहाड़ा ल चार घांव पढ़, अमटहा भाटा ल खा राम राम जोहर, राजिम में नहाओ मोर डोंगरगढ़ में चढ़, इही कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़, इही कहिथे भैया मोर हरियर छत्तीसगढ़। और छत्तीसगढ़ के पावन माटी में 33 ठन जिला है, जेमे दू कर महफिला है, टेटको बुधारू रमशीला है, जेमे एक जिला जेकर नाम है संस्कार है राजनांदगांव जिला, और राजनांदगांव जिला के पावन कोनो धाम हमारा है। और राजनांदगांव जिला के अंतर्गत बसे चार विकासखंड क्षेत्र है। चार विकासखंड क्षेत्र में से एक विकासखंड क्षेत्र जेकर नाम है डोंगरगांव, वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र हमारा है। वो डोंगरगांव विकासखंड क्षेत्र के अंतर्गत लगभग 145 ठन गांव पड़थे। 145 गांव में से एक गांव जेकर नाम है पोस्ट अर्जुनी, वो पोस्ट अर्जुनी के गांव हमारा है। और अर्जुनी के अंतर्गत अउ नान नान 11 ठन गांव पड़थे। 11 गांव में एक गांव जेकर नाम है सालिक झिटिया, वो सालिक झिटिया के गांव हमारा है। और सालिक झिटिया के अंतर्गत लगभग 163 ठन खपरा छानी वाले घर है, जेमे पांच ठन खपरा वाले घर और दू ठन छत वाले घर हमारा है, जेमे पांच ठन खपरा वाले घर, दू ठन छत वाले घर हमारा है। बोल सियापति रामचंद्र की जय। चल बने बने गोठिया डरन, बने बने चल जलाए। रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड कहूँ सुमति अनुहारी, अब उमा शंभु संवाद भयउ समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटै विषाद। ये प्रसंग में गोठियाबो, बने बने चर्चा रही। एकर से पहले हमर आप सब सीधे सीधे चलथन माँ बमलेश्वरी के दरबार में, जहाँ डोंगरगढ़ बैठे माता बमलेश्वरी, राजनांदगांव के पताल भरी मैया, दुरुग के चंडी दाई, रायपुर बंजारी मैया, महासमुंद खल्लारी दाई, रतनपुर महामाया मैया, दंतेवाड़ा दंतेश्वरी दाई और गांव के शीतला मैया, जम्मो देवी मन ला मनावन, पावन धरती पावन ग्राम, ग्राम खैर छेटी तक लाए प्रयास हो। बोल साचे दरबार की जय। बोल साचे दरबार की जय हो। ला, ला, ला। ओ दुर्गा माता जा, जा। नव रूप धर के वो हे दुर्गा माता जा, कई रूप धर के वो चले आबे भवानी भुवन मा वो। चले आबे भवानी भुवन मा। बोल बोल। सरस्वती माता की जय हो। चले आबे भवानी भुवन मा वो। चले आबे भवानी भुवन मा। बोलो सांचे दरबार की जय, बोलो महेश्वरी माता की जय। श्रीमद् रामचरित मानस के प्रथम सोपान बालकांड के चर्चा। अउ ये बालकांड में गोसाई तुलसीदास जी महाराज जब लिखिन तेला जड़ के कांड कहे, बोले जड़ के कांड कइसना? बोले जेन प्रकार ले एक ठन पेड़ के जड़ माटी के अंदर जतका जोरदार पकड़ रखथे, वइसने पेड़ मजबूती से खड़ा रथे। यदि एक ठन पेड़ के जड़ के पकड़ माटी से कमजोर हो जाए, तो हल्का से हवा के झोंका म घलो बड़े-बड़े रुख गिर जथे। घर ला बना हस, नेव ठिकाना नहीं है, बड़े-बड़े बिल्डिंग उधर जथे। घर ला बना था, त नेव बने खन। रामायण के नेव जोरदार, जेकर नाम भगवान शंकर जी महाराज। और श्रीमद् रामचरित मानस में सबसे पहले अगर काकरो वंदना करे गे, भूत भगवान भोलेनाथ जी महाराज के। बहुत अद्भुत भाग के जब सुमरन करिन कि वर्णानाम अर्थ संग्रहाणाम रसानाम छंदसामपि मंगलानाम च कर्तारो वंदे वाणी विनायकौ भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणौ। भगवान शंकर विश्वास आय, माता पार्वती श्रद्धा आय। एकर सेती हमेशा पति अउ पत्नी दोनों झन ला श्रद्धा विश्वास कहे जाथे। अउ जब भी पूजा पाठ घर में हो, चाहे सत्यनारायण पूजा हो, चौका आरती हो, चाहे दुनिया के कोई प्रपंच में हो, मैं निवेदन करता हूँ, ओतके झन जब हमन स्मरण करथन तो ज्ञान के रास्ता कहे जाथे, अउ जेला पाना है वो ज्ञान पाना अर्थात भगवान के पाना। तो श्रद्धा विश्वास से जुड़े पावन प्रसंग कि रामचरित मानस के सबसे शुरू भाग में लेके भाव के संग गोसाई जी महाराज कि कहूँ सुमति अनुहार, अब उमा शंभु संवाद, भयो समय जेहि हेतु जेहि, सुनि मुनि मिटहि विषाद। बोले जेकर कथा ला सुने भर ले, जेकर कथा ला सुने भर ले मनखे के जीवन के दुख दूर हो जाए, अइसन कथा ला दू झन डोकरा मन आपस में बैठ के गोठियावत हे। एक के नाम याज्ञवल्क्य अउ एक के नाम भरद्वाज। अउ दोनों झन मन गोठियात गोठियात एक ठन कथा चालू करिन कि एक ही बार त्रेता जुग माही, शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजे ऋषि अखिलेश्वर ज्ञानी। प्रस्तुत प्रसंग की व्याख्या केवल इतनी है कि भगवान शंकर माता सती के संग कुंभज ऋषि महाराज के आश्रम में कथा सुनने जा रहे हैं। ये कथा के सार हे, अतके अकन में गोठियाबो, पर्याप्त समय में इहीच प्रसंग में चर्चा होही। अरे कल अपन निवेदन करथों, जतका अकन बैठे हो, ये कोंटा से लेके वो कोंटा तक, एक बात अपन अपन तर्क लगा के बताना, रामायण ला सबले पहली कोन लिखे हे? गलत हे। काबर ते ओकर चक्कर में आगे कथों। फोटो खिंचाबे त हूँ। गलत हो गे नहीं आखिरी में। सब झन तो देखत हे। रामायण ला सबसे पहले लिखने वाला कौन है? नहीं। भगवान शंकर जी महाराज, रचि महेश निज मन सराखा, भगवान शंकर जी रामायण लिखिन अउ लिखे के बाद ओकर अपन अंतस से बसइस। अब पहली बार अगर कोई सुनाइस, माता पार्वती ला आगू में बैठा के, उमा कहूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। मतलब भगवान शंकर पहली बार कहे हे, अब माता पार्वती पहली बार सुने, लेकिन एक बात समझ नहीं आए। जे कथा प्रसंग के यात्रा होथे, भगवान शंकर जी महाराज कथा जाने के बाद दूसरा कर कथा सुने जाथे, खबर हे। जइसे अतका अकन माता मन बैठे हो, एक बात के माध्यम से सब बताओ, पटवा भाजी बनाए कोन कोन लाथे? हाथ उठाओ तो। आप लाथे, एक नंबर हंसते हैं। कहूँ लाथे हो? जोरदार। तुम्हला तो आते नहीं होही। मैं तुम्हर हाथे नहीं दिखत त कथों। जा लहू गोदरेज में गोंजे हो तेला। अगर आप ला खट्टा भाजी बनाए बर आथे, त पड़ोसी पूछे जाबे का, "ए दीदी, ये कहाँ भूंजो?" नहीं जास, बनाए लाथे, बना डरबे, खा डरबे। पर ये मानस के विडंबना ये कि जे शंकर भगवान रामायण ला जानथे, वो दूसरा कर पूछे कि राम का है, राम कौन है, राम कैसना है, तो कोनो मन भगवान शंकर ला कथे, "महाराज, जब आप जानते हो कि राम कौन है, उसके बाद भी किसी और के पास जाने की जरूरत है?" भगवान शंकर ने कहा, बोले, "नहीं, अपन बर नहीं जात।" ता बोले, "मोर साथ साथ मोर पत्नी सुन ले ते दृष्टिकोण से जात हूँ।" तो पूछइया यहू किहिस, बोले, "भोलेनाथ, एक बात अउ समझ नहीं आय मोर दादा, जब ते खुद टीका कर सकथस, तो तोर पत्नी बैठार के नहीं सुना सकस?" भगवान शंकर के जवाब बड़ा जोरदार। भगवान शंकर कहिन, दुनिया में सब ला समझा सकथस, पढ़े लिखे मन जल्दी समझहू, कम पढ़े लिखे मन बाद में समझहू। अब आरो चोर बोर हो, तेकर कोई इलाज नहीं है। नहीं का? दुनिया में सबला समझाए जा सकत हे, लेकिन घर के पत्नी समझाना बड़ा उसने हे जिसने सोचत हो। अउ सही घला हे। मास्टर ह कतको बड़ मास्टर रहय, वो दूसरा के लइका पढ़ा सकथे, लेकिन अपन लइका पढ़ाए बर दूसरा के भेजथे, पढ़ातिस नहीं भीतरी में खुसेर के। एकर सेती भगवान शंकर किहिस मोर पत्नी मोर सुने तो दूसरा कर जाए लगे, बोले, "काकर करा?" कि शंभु गए कुंभज ऋषि पाय। शंभु गए कुंभज ऋषि पाय, कुंभज ऋषि महाराज के आश्रम में। लेकिस कोन ला? बोले, "संग सती जग जननी भवानी।" माता सती संग राजा। अच्छा, ये सती मैया हरे कोन? ध्यान से समझना, कथा अपने आप समझ आ जाही। शिव महापुराण के कथा ये कथे, राजा दक्ष के दू पत्नी, एक के नाम प्रसूति, एक के नाम विरणी। प्रसूति के 24 बेटी, विरणी के 60 बेटी, टोटल मिला के 84 बेटी। और 84 में से एक बेटी जेकर नाम माता सती। और माता सती वो नारी आय जेन शंकर भगवान संग बिहाव करिस ना अपन मर्जी से। कते जमाना में? वो सतयुग के जमाना में। या कलयुग में घलो पहली जमाना में जब शादी होय कथे नहीं, तो सियान मन बताथे, अपन पसंद के नहीं होय कथे, सियान मन जेला धरा देथे फाइनल हे कथे। अब कथे ज्यादा मैं नहीं जानो, पैत में नहीं हो रहे। ये हो गए इसका। अब नहीं जाने, जाने। बाकी मन तो छोटे अच्छे नहीं जान पाई। तुमन जाना तो, कहूँ नहीं हो रहे। अच्छा करे। बने करे। ऐसी नहीं ला कोचा के साल उठा देता। हाँ, तोला कहा था। तो ईमानदारी बताबे, ते बिहाव करे तो सियान ला देखे रहे वो? नहीं देखे रहे। त बिना देखे फाइनल कर दे रहे। वो फाइनल कर दे, सब जिंदगी खप गई। अभी इसने होही? बोले, "नहीं, बिना देखे तो रिश्ता फाइनल होही नहीं। और धोखा मगर हो जाए, तो बीच मड़वा छोड़ के कब भाग जाते, कर कोई ठिकाना नहीं।" मानता नहीं? भगवान शंकर ला जब चुने गिस 16 आना गुण देख के और निवेदन कर दो प्यारे, भगवान शंकर संग जब माता सती के बिहाव भी सतयुग के जमाना में होइस, त राजा दक्ष एकर विरोध करिस, अपन बेटी ल किहिस, सब बात बढ़िया हे, दमांद खोजे अच्छा करे, लेकिन तोला दमांद देखना रहिसे, ते इंद्र कस देखते चलतिस, तोला दमांद देखना रहिसे, ते कामदेव सन देखते चलतिस, तोला दमांद देखना रहिसे, ते भगवान विष्णु कस देखते चलतिस, लेकिन ते वो शंकर सन शादी करना चाहत हस, जेकर का ना घर, ना दुआर, ना खेती, ना खार, ना मोटर, ना कार, जेकर का कहीं नहीं हे, तेकर सन शादी करे पर झपाए पड़े हे। मत कर बेटी, मस्त वाले खोजबो, एक नंबर दूल्हा रही, चमचम चमचम दिखी, तीजा आबे, बुलेट में फुर फुर आबे, फुर फुर जाबे। कतका जोरदार के ले बता। सती मैया नहीं मानिस, रोवत रोवत कुरिया म नींद गे, ये नींदिस, राजा दक्ष दिमाग खराब। अब कइसे करे जाए? ओकर सहेली मन ला बला के एती आओ, किहिस, "काय महाराज?" भीतरी में घुसरो, अंदर में जाओ, और अंदर में जाए के बाद तुंहर सहेली समझाओ, अरे बिहाव विहाव कैंसिल करवाओ। ये मन अंदर गिन और जाए के बाद माता सती समझात समझात कहाथे, "मत कर बहिनी बिहाव वो।" बोले, "काबर?" "ये शंकर संग शादी करूं कहात हस ना, वो शंकर के घर चल देबे नहीं, तो ओकर घर ना घर नहीं हे, ना दुआर नहीं हे।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं।" कइसे? पोछा लगा के टेंशन खत्म। गलत कहाथे? एक नंबर किहिस गा। फेर किहिस, "मत कर बहिनी बिहाव वो।" बोले, "काबर?" "जे शंकर संग शादी करूं कहात हस ना, वो शंकर के घर चल देबे नहीं, तो ओकर घर ना बर्तन नहीं हे, ना भाड़ा नहीं हे।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बर्तन मांजे टेंशन तुमन खत्म खत्म बर कहा, मैं बुता हे, उसने भर कहा।" फेर किहिस, "मत कर बहिनी बिहाव वो।" बोले, "काबर?" "जे शंकर संग शादी करूं कहात हस ना, वो कपड़ा पहनथे ते कपड़ा सालों साल नहीं कचाए।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, कपड़ा काचे टेंशन खत्म।" आखिरी में फेर किहिस, "मत कर ना वो।" "काबर?" "ओकर घर लट्टू तक नहीं हे।" माता सती कथे, "कोई दिक्कत नहीं, बिजली बिल के टेंशन, शादी करूं ओकरे संग, that's my choice, only one piece Shankar भगवान।" सात भांवर गिरा के शंकर माता सती के बिहाव, अउ जब बिहाव होइस, राजा दक्ष ल ओकर बेटी बताइस, काकरो बर काकरो घर वाले कइसनो हो, मोर फरक नहीं पड़े, पर हाँ, मोर बर मोर घर वाला 16 आना हे, अउ मैं 16 आना गुण देख के बिहाव करे हों। अच्छा, अतका कन माता मन बइठे हो, जेकरे जेकरे बिहाव हे, तेकरे तेकरे मन से निवेदन, ईमानदारी से बताना, काकर काकर घर वाला 16 आना हे, हाथ उठाव। नहीं, उठाए के बाद ते मिटकाथा, तो ठसा नहीं परत मोर, तो उठाई हे। पता नहीं ते का चाहत हे। तुंहर मन हे, सब 17-18 हे। अउ खोलवा भट्ठी तुंहर गाँव के। अच्छा करत हे, तुम्हर पड़ोसी गाँव खरे पिनका पार। इमन लाहो लेवत हो। सबके घर वाला 16 आना थे का? स्थिति परिस्थिति बदल देथे बात के बात हे। पर भगवान शंकर चुने गिस 16 आना गुण देख के। और मैं निवेदन कर रहा हूँ, भगवान शंकर कोई साधारण पुरुष नहीं हे। कोन हे? तो आप ला मालूम होना चाहिए कि जब भी हमन कोनो आरती करथन, तो आरती करे के जस्ट तुरंत बाद संस्कृत में एक छोटे से श्लोक गाथन, जानता? आरती करे के जस्ट तुरंत बाद गाथन जी, कपूर जला जला। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। पहली चीज एला लिख के रखना, ये कपूर जलाए के मंत्र नो हे। ये हा कपूर जलाए के मंत्र नो हे। बोले, का हे? ये भगवान शंकर कोन हरे तेला बताए के मंत्र हे। बोले, कोन हे? जे कपूर के समान श्वेत वर्ण वाला, जेकर अंदर छल, कपट, द्वेष कहीं नहीं हे। भगवान शंकर वो हे, भगवान शंकर वो हे जे दया के निधान हे, भगवान शंकर वो हे जे करुणा के सागर हे, भगवान शंकर वो हे जे दूसरा के कल्याण करे बर जहर के कटोरी पी दे, भगवान शंकर वो हे। हमन अपन परिवार बर जहर नहीं पी सकन, पी डरबो, नहीं पी सकन जी, ते पी डरबे, ते छेव के हाथ गोड़ लमाए तेला, पी डरबे ते। मुड़ी ल डोलावो पथरा, कुछ तो रिएक्शन देकर, वहां कुछ नहीं बोले। अच्छा, एक बात बता, इधर देख, मोटा ला देख, इधर मत रेंग जा, इधर देख ना। एक बात बता, के जगह के था ना तुमन? इशारा में बता, तो मुंह बक्का नहीं फुट मन मालूम। इशारा में बता। ओकर कैंसिल हे का? छोड़ रहन दे। ये माता से निवेदन हमर दाई। के देरानी ठड़ तुमन? हिल का फायदा। दूसरा के थासत रहे, ते किसे गड़ियात हे मुड़ी ला? अरे बताए में का हे गा? के देरानी ठड़? किसान तुमन बताओ, के झन हे? दू झन हे। बड़े ते छोटे? ये बड़े हरे। एकर देरानी हवे? आए। तोर देरानी तोला कीटनाशक दवाई पी दीदी, कहीं पीबे? नहीं पिए, और नहीं पिए, नहीं पिए, भवा फेंक दी, अब फेंकी, फेंकी, लाइट लगो, हम लोग टोटल मसक दी, मार ना झापा दी, नहीं होई। कोई काकरो बर जहर पीना पसंद नहीं करे, पर भगवान शंकर वो देवता हे जो दूसरा के कल्याण करे जहर के प्याला पी दे। और शायद यही कारण होगा कि आज पूरे छत्तीसगढ़ में सबसे ज्यादा अगर किसी की पूजा हो रही है तो शंकर भगवान की, है नहीं? एक आध कन पूजा घला नहीं होथे, अड़खड़ाहट पूजा। अउ कब ले? ज्यादा दिन घला नहीं, 2-3 साल में बड़ हुए थे। कब ले? ये प्रदीप मिश्रा महाराज आहे, तब ले। ये मिश्रा महाराज के अपन एक चीज देखथों, वो गांव गांव नहीं, पानी रोके वाले पलपला फूटे। करा रोको थे भगवान का सर, ये रोको थे तीन लोटा, ये पांच वाला हे, अब महू रोको थे एक लोटा। त पानी रोके सिस्टम चालू करे के लिए होइस, त छुरिया के एक ठन गांव हे, हाले कोसा, बने जाने वो। हाले कोसा में जब पहली बार प्रदीप मिश्र रहिस कथे ना, तब मैं नहीं कह रहे, मन बताते बड़ भीड़ आए कथे। तो आयोजक समिति के संग इसने गोठ बात होत रहिस होही, तो महाराज जी कथे, बोले, "महाराज जी, हमर डर पूजा पाठ होथे, लेकिन कमती होथे। त कदे मन करथे, कदे मन नहीं करे।" बोले, "बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके।" बोले, "कैसे?" त दिया लेबे तब पैसा, तेल लेबे तब पैसा, पोनी लेबे तब पैसा, अगरबत्ती लेबे तब पैसा, नरियल लेबे तब पैसा, केरा लेबे तब पैसा, खीरा लेबे तब पैसा, दूध लेबे तब पैसा, चना दाल लेबे तब पैसा, सब में पैसा लगथे, बड़े आदमी कर डरथे, गरीब आदमी नहीं कर सके। त मिश्रा जी कथे, "एक ठन काम करबो।" बोले, "का काम?" "फोकट के चलही।" त छत्तीसगढ़ में फोकट के चलथे, नहीं चलत हे, पूरा चलत हे। कैसे? चौर मिलत हे, चौर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर 17 में खात हा, आधा के, काला फोकट के। तो बुद्धि काम करा, 17 का हाथ होता है। चौर मिलत हे फोकट के, नमक मिलत हे फोकट के, 40 के शक्कर 17 में खात हन आधा के, लइका पढ़त हे फोकट में, स्कूल ड्रेस मिलत हे फोकट में, मध्यान्ह के खाना मिलत हे फोकट में, सियान होके तक पेंशन मिलत हे फोकट में, भाई लोग मन 1000 झोंकत हो। ये फोकट नो हे, महा फोकट हे। फोकट हे जी, ये महा फोकट हे गऊ। त मैं कभू कभू सोचथों, जब सरकार ह एकर मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, जब सरकार माता मन बर महतारी वंदन ल खोलिस होही, त हमन पुरुष मन तो खोल चपके हन का? हमन तोड़ दे हन। त जब एकर मन बर महतारी वंदन खोलिस, त हमरो मन बर एक आध ठन महतारा वंदन नहीं खोलतिस जी? खोलना रहिस। नहीं खोलिस, कम से कम एमन ला 1000 देथे, हमन ला 500 देथे, चलतिस। नहीं दे, नहीं दे, कभू कभू अबड़ कलपथन। कलाकार डर गए। त मिश्रा जी कथे, "बात का कन फोकट चलत हे, त एक ठन फोकट ला अउ जोड़ो।" बोले, "का?" "एक लोटा जल और सारे समस्याओं का।" रुकोवत हे भलल भलल। नहीं होवत हे। पहली निवेदन तो ये कर दो, जतका माता मन बैठे हो, ये बात ला गठरी बांध के रखना, मेड़हा वाले मन से घलो निवेदन और घरोधी सगाव तेकर मन से निवेदन। रोज जा और रोज भगवान शंकर के शिवलिंग में जाके पानी रोको, पाँव पर बेलपत्र चढ़ा, शहद चिपका, तो जो करना है कर, लेकिन तोर घर के सास एक गिलास पानी बर तरसत हे, बोले, एक गिलास पानी पिए का औकात अगर तोर नहीं होते, भलल भलल शंकर भगवान के पानी रोकोत हस, तोर पथरा नहीं मिले तो लिख लेबे कर बैठे बैठे। हाँ? भाई तोर घर के सास ल एक गिलास पानी पिया अउ एक आध कन बांच जाए, तीरथ शंकर भगवान जाए तो ये पानी में थोड़ा सार्थक हे। तेकर सेती कोनो कवि किहिन कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन हर मुश्किल को आसान बना देती है। वरना, अरे वरना कौन जाता मंदिरों में पूजा करने? विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है, विश्वास ही तो है जो पत्थर को भगवान बना देती है। छोटे से विश्वास, पथरा के भीतरी देवता देख सकत हे। अउ मानस के आधार का हे? तो मानस के आधार एक भाव में स्तुति के प्यारे कि बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवहि न राम। बिनु विश्वास भगति नहीं, तेहि बिनु द्रवहि न राम। बिना विश्वास के मनखे ल भगवान मिलय नहीं। तब विश्वास जरूरी हे। पति ल पत्नी ऊपर विश्वास होना चाहिए, पत्नी ल पति ऊपर विश्वास होना चाहिए, लइका ल अपन बाप के ऊपर विश्वास होना चाहिए, बाप ल अपन लइका ऊपर विश्वास होना चाहिए। काबर ये दुनिया केवल विश्वास पर टिके हे, कल विश्वास टूटा, आपका परिवार तहस नहस। बोल सियापति रामचंद्र की। और इसलिए भगवान शंकर जब कथा सुनने गए, अपने घर से निकल के किसी और के द्वार पर, और जब पहुंचे, आनंद देखिए उस भाव का, जब भगवान शंकर गुनगुनाने लगे और कहने लगे, बोले क्या? सोनहारी मांगव राम, चांदी नहीं मांगव प्रभु। कन कुचरबो, नहीं तो जमा कोई कुचर के हो। ठीक है, चंदन हाथ उठा के राधे राधे। ये काय हे? नहीं तो ते मोर सोचथस वो। त ते मोर दुल्हा कर। अब ये दुल्हन नहीं करना। ऐसा छरियान झामो को ऐसा छरिया चलो। राधे राधे। चाहिए, 1, 2, 3, 4। ला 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 ला। सोनहा नहीं मांगव रामा, चांदी नहीं मांगव प्रभु। सोनहा नहीं मांगव रामा, चांदी नहीं मांगव प्रभु। सोनहा नहीं मांगव रामा, चांदी नहीं मांगव प्रभु। चरण कमल तोरे मांगव, मोरे राम। जिंदगी भर सेवा तोर मांगव, मोर जगत रचइया, जिंदगी भर सेवा तोर मांगव। हो गे नहीं, काला बजाथो अउ। गाना बर तो ताली बन जा, बाद में बजाबे, ठंडा दिन हे। हाँ, तो कल लाथे। हो गे ना, अब अखन याद हे। बोल सियापति रामचंद्र की। भगवान शंकर कथा सुनने गए, कहाँ गए? बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाही। कुंभज ऋषि महाराज ऐसा। अच्छा, ये चौपाई के एक ठन शब्द पकड़। काकर करा गिस? बोले, शंभु गए कुंभज ऋषि पाही। काकर करा जाथे? कुंभज ऋषि महाराज के आश्रम। लेकिन कभी आप रामायण का ग्रंथ पढ़ते होंगे या इस प्रसंग को कभी सुना होगा, तो आप एक चीज गौर नहीं किया होगा, जब एकर चौपाई लिखे, त एकर नाम कुंभज लिखे हे, और ओकर बाद जब हिंदी में व्याख्या लिखे, तो जानते हो व्याख्या का लिखे? भगवान शंकर अगस्त मुनि कर जावत हे। दू ठन नाम आगे नहीं कर। अब फंसौल सा लगत नहीं, काकर करा जाथे, काकर करा नहीं कहिके। 2 साल हम खुद फंसे रहे। कुंभज, चौपाई मा, व्याख्या मा अगस्त। एक मनखे के दू नाम और दोनों नाम ला एक के जगह अलग-अलग। त मैं ये कथों गा, समारू मतलब समारू लिखना चाहिए ना, मंगलू मतलब मंगलू लिखना चाहिए। लेकिन ऊपर में कुंभज, नीचे में अगस्त काबर? तो बताए कि कुंभज नाम ओकर जन्म के प्रमाण हे, मनखे के, अउ अगस्त नाम ओकर जीवन के गुण हे। कइसे? त एक दोनों नाम ला स्पष्ट करना। कुंभज, कुंभ धन अज, संधि विच्छेद करके देखाव, पढ़े हो? कुंभ धन अज, कुंभ मतलब घड़ा, अज मतलब ओकर से पैदा होने वाला। जे घड़ा के भीतरी पैदा होए, ओकर नाम कुंभज, जन्म के प्रमाण। दूसरा नाम हे किस? अगस्त। अब अगस्त कोन हे जाने बर ना एक छोटे से प्रैक्टिकल करे लगही। जतका कन लइका बैठो, सबो लइका मन से मैं निवेदन कर दंव, एक बात ईमानदारी से बताना, सब झन मन मैगी खाथो? जोर से। अच्छा करथो। सबो झन खात हो? ते ज्यादा खात हस? बने कर। कमे खात हो? थारी में खात हो? बने तुंहर थारी हे। हमन मुंह में खात हन। अब वो थारी में खाथे, कोन जन ओकर थारी किस टाइप के खाथे ते? हाथे में खात हन। तो तोर हाथ ले अंदर अंदर व्यवस्था हे, बीच में खाथे ना, चम्मच में करके मुंह में खाथन, लेकिन नहीं कहा मोर बाप। अच्छा, मैगी खाए बर पहली मैगी बनाए लगथे। बनाथन, बनाथन, कामे बनाथन? कढ़ाई में करके बनाथन। कढ़ाई में बनाए के बाद चम्मच में करके प्लेट में निकालथन, निकालथन, निकाले के बाद कांटा वाले चम्मच धरथन। कांटा फिर टीका करबे का यार? चुप रह मोर बाप, तोर का चम्मच नहीं, इतनी खा सकता था मौका। थोड़ा हाथ में धो, चार ठन ये देवे ना, बहुत कांटा टाइप के ना, कुछ भी बोलथस गो। कांटा ले चम्मच धरथन, कांटा ले चम्मच धर के मैगी के अंदर खुसेरथन, खुसेरथन, खुसेरे के बाद दू तीन घाव लपेटथन, लपेटे के बाद मुंह में लेगथन। जब मुंह में लेगबे त एक ठन घटना घटथे, मोरो सन, इकरो मन सन, तोरो मन सन घटत होही। जब मैगी खात रहिबे, त पता नहीं वो मैगी के अंदर से का रथे कि खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। देखियो, खात खात एक दू ठन मैगी ओरम जाथे। अच्छा, जे ओरमथे तेला कइसे खाथो? उसने खाथस? कइसे खाथो? झींक के? त डोर लगा के झींकथो। हमर गांव के लइका मन एक नंबर झींकथे। ओरम नहीं। अउ सरसर ले जाथे जी। नहीं आएगा। बोले, "अगस्त है कौन?" बोले, "अगस्त वो है जो एक बार समुद्र ने अहंकार से कहा," बोले, "जब भी सूर्य निकले तो मेरी आगोश से होकर निकले, और जब डूबे तो मेरी आगोश में आकर दफन हो जाए।" और ऐसे समुद्र को चैलेंज करके अगस्त ने कहा, बोले, "ऐ समुद्र, तुझे अभिमान है अपनी लंबाई, चौड़ाई और इस गहराई पर, तो याद रखना, तेरे समुद्र के सारे जल को, सारा पानी ला एक पसर में धर लों, और एक पसर में धरे के बाद सब ले तीर के मोर पेट में भर लों, मोर नाम अगस्त नहीं।" जेन प्रकार ले एक लइका मैगी खींचथे, वइसने अगस्त जी महाराज समुद्र के पानी खींच दिस। ये हरे अगस्त। जीवन के गुण हे। और याद रखना प्यारे, दूसरों के अहंकार को तोड़ दे, उसका नाम अगस्त। दूसरा चीज अउ गौर करना, शंकर भगवान खुद ज्ञानी हे, जानथे, ओकर बाद दूसरा सामने बइठथे, मतलब ये मान के चलो कि आज ज्ञानी स्वयं श्रोता बन के बैठा है। इसलिए ज्ञानी वो नहीं जो कथा कहने के लिए व्यासपीठ पर बैठ जाए। ज्ञानी वो नो हे जे भागवत करे बर बड़े बड़े गोठियाए, बड़े बड़े बात करे। ज्ञानी वो नो हे जे संस्कृत के चार ठन मंत्र जाने बर अपन आप ला बड़े होशियार समझे। ज्ञानी वो हे जे 3 घंटा समय निकाल के चटाई में बइठ के कथा सुने। तुमन हो ज्ञानी, हमन नो हन ज्ञानी। मैं एकर सेती कहत हंव, काबर के आदरणीय प्रेमानंद जी महाराज बहुत सुंदर बात कहिन कि जो भी अपना कथा करने के लिए, बात ला बहुत बहुत गौर से समझना, जेन भी व्यक्ति कथा करे बर या कोनो कथाकार अगर कथा करे के लिए अगर आयोजक से या कोई प्रकार के परायणकर्ता से अगर कोई 1 रुपया भी अगर लेथे कथा करे के, ओकर जीवन के पुण्य नहीं मिले। लेकिन जे कथा कराए बर व्यवस्था करथे अउ पइसा देथे, ओला भरपूर पुण्य मिलथे। एकर सेती निवेदन हे दाई हो, हमन पुण्य कमाए बर आए हन। एकर अच्छा ठीक हे, एके नचवाए ला। भगवान कसम झूठ भर नहीं बोलों, एमा हमन फ्री भर में नहीं आए। एमन देबो किहिस ना, त आबो कहे हे। नहीं देव कहिस नहीं, भगवान कसम भी नहीं आता। कहाँ लाबे जी? तो हम पुण्य कमाने नहीं आए हैं, कोशिश कर रहे हैं कि जतका कन पैसा दे, वतका कन में काल जन्म को सीख जाओ, तो कम से कम मुल्ला का छुटा जी। बोल सियापति रामचंद्र की जय। आनंद लीजिए भगवान शंकर के उन पावन कथा प्रसंगों के संग, जहां हम एक भजन के संग जुड़े, पुनः प्रसंग के संग यात्रा होगी। बोल सियापति रामचंद्र की जय। धन धन रे मोर किसान, धन धन रे मोर किसान। मैं तो तोला जानो संगी, मैं तो तोला समझो भैया, तैं तो बस भुइयां के भगवान। मैं तो तोला जानो भैया, तैं तो बस भुइयां के भगवान। झूमर झूमर के, झूमर झूमर के नाचो रे संगी, आज हमर अब जाओ करके। आज के सुंदर बेला मा, सदा मगन के स्वागत हे। आज के सुंदर बेला मा, सदा मगन के स्वागत हे। झूमर झूमर के, झूमर झूमर के नाचो रे संगी, आज हमर अब जाओ करके। आज के सुंदर बेला मा, सदा मगन के स्वागत हे। आज के सुंदर बेला मा, सदा मगन के स्वागत हे। झूमर झूमर के। हमन छत्तीसगढ़िया मन के अंग इही सुर जाए बेटा। गंवई म रहि के सुख दुख सहि के जिंदगी हे पहाए बेटा। ला, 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 ओ, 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 ओ। हमन छत्तीसगढ़िया मन के अंग इही सुर जाए बेटा। गंवई म रहि के सुख दुख सहि के जिंदगी हे पहाए बेटा। आज तो हमरो छत्तीसगढ़ मा घर हवे, आज तो हमरो हवे, छत्तीसगढ़ मा घर हवे। ये भुइयां के बोली भाखा हमला सुघर लागे। आज के सुंदर बेला मा, सगा मगन के स्वागत हे। आज के सुंदर बेला मा, सगा मगन के स्वागत हे। झूमर झूमर के। मंच सजाए रंग बिरंग के। मंच सजाए रंग बिरंग के। ये क्या भाव सत्संग भजन राग के। आया भजन राग के। पहुना मया मया जोर हो। माई पहुना मया मया जोर हो। माई पहुना मया मया जोर हो। ये दे जोर लेहू। माई पहुना मया जोर लेहू। बोल श्याम रामचंद्र की जय, बोल शंकर भगवान की जय। भगवान शंकर, माता सती दोनों नारी पुरुष, पति पत्नी राम कथा के पावन यात्रा के लिए अपन घर से निकल के दूसरा के दुआरी में चल पड़े। अच्छा, एक प्रसंग में एक जोरदार बात और लिखी है, भगवान शंकर के परिचय और माता सती के परिचय, दोनों के परिचय लिखे गइस और दोनों के परिचय में जमीन आसमान के फर्क है। अच्छा, एक बात बता, तुमन ला जतका सगा मन ह घरोधी डहर ले आ हव, छट्ठी कारड दिस होही तुमन ला घर वाले? दे तो निसने आगे। दे। छट्ठी कारड दिस होही तो तुहर मन के नाम लिखा रही, तो तुहर घर वाले मन के नाम लिखा रही। घर वाले के। अउ तोर घर वाले के नाम लिखा तो जुच्छा नहीं लिखे, उसे फलाना राम कहिके। ओकर आघू म श्रीमान, मान्यवर, कुछ ना कुछ लिखा रही। भगवान शंकर सती मैया के जब परिचय मानस में लिखे गिन, दोनों के परिचय में बड़ा फर्क है। भगवान शंकर बर का लिखे, बोले, शंभु गय, अतका च, बाकी कुछ नहीं, एकदम जुच्छा। शंभु गय और सती मैया बर लिखे था, बोले, संग सती जग जननी भवानी। मतलब भगवान शंकर बर नानचुन जुच्छा करके एकदम साफ सुथरा कर दिस, शंभु गय शंकर जात हे और सती मैया बर संग सती जग जननी भवानी। तब माता सती बर जब संग सती जग जननी भवानी लिखिस कि जगत के देवी आदि शक्ति माता अम्बा भवानी कथा सुने बर जावत हे, त शंकर भगवान बर घलो लिखना रहिस हे, आदि देव महादेव भोलेनाथ शंभुनाथ दीनानाथ।